नमस्कार प्रणाम बोल रहा तनी भोजपुरिया जहान एक भैया बता देवल चाहतनी कि भोजपुरी के इकलौता कलाकार जो भोजपुरी के भरता निकाले खातिर जेकर नाम बा पंकज सिंह। अभी हाल ही में पंकज सिंह विवाद में चलत रहे हैं कुछ गाना गा के, जो कि पंकज सिंह के सब जाना था। वो गाना खातिर माफ़ी भी मंगले रहे पंकज भाई, ओकरा खातिर कोनो बात नहीं है। भोजपुरी के इकलौता युवा कलाकार पंकज सिंह राजपूत जो कि भोजपुरी खातिर लड़ाई लड़ रहे बाने भ्रष्टाचार के मिटावे खातिर। और हाल ही में पंकज सिंह की एगो गाना आयल बा पैसा वाला लड़का। भैया वो पैसा वाला लड़का आयल बा, यूट्यूब पे सर्च मारी, ठीक है। रुद्राज फिल्म से आयल बाटे उ गाना, जेकर म्यूजिक डायरेक्टर गुलाम रवि और अंकुर भाई बाड़े। और वो गाना के पूरा शेयर करे के बाद और सुने के बाद और तो और एक बक्सर के चीते हैं हम, वो भी गाना आया है। भगवान ब्रांड आया है पंकज सिंह का। पंकज सिंह हाल ही में विवाद में चल रहे थे गाना को लेकर, जो गाना सभी जानते हैं पंकज ने गाया था। तो भाई को फुल सपोर्ट कीजिए, आशीर्वाद दीजिए। गाना इतना बेहतरीन है, कहा जाए तो ये एक भोजपुरी का रॉक स्टार उभरता हुआ सितारा है पंकज सिंह। हाँ जी, पंकज सिंह उभरता हुआ स्टार सितारा है और गाया है गाना पैसा वाला लड़का। वीडियो के पैसा वाला लड़का देखे के बाद, शेयर करे के बाद, और हाल ही में चीते हैं हम, बक्सर के चीते हैं हम और बबुआन ब्रांड, ये तीनों चारों गाना इस बम्पर धमाका कैले बा पंकज भाई के। तो आप सबसे आग्रह निवेदन बा, भोजपुरिया समाज से निवेदन बा कि भैया हो पंकज सिंह के गाना सुने के बा, काहे कि उ लड़का भोजपुरी खातिर लड़ाई लड़ रहा बा। फिलहाल में अभी बता देवल चाहत कि विवाद में चलत रहे हैं पंकज भाई वो गाना के लेके। गाना सभी जाना ताटे, हम नाम ना लेहल चाहब, गाना के नाम लेहला से कोनो ई नहीं थे, सब जान गिल बाटे। तो भोजपुरी के अभद्रता मिटावे खातिर पंकज भाई गाना गैले रहे, काहे कि सब गावत रहे। तो पंकज भाई के मुंड मिजाज बदलो, सबके देखावे खातिर, सबके सुनावे खातिर कि लो तू लोग खातिर ई गाना बाटे। तो ऐसा बात नहीं है, पंकज भाई भी कहीं गलत नहीं थे, वो भी कहीं गलत नहीं है, ठीक है। तो पंकज भाई ने सिर्फ समाज को दिखाने के लिए गाना गाए थे। और आज पंकज भाई एक रॉक स्टार, नया रॉक स्टार कहा जाए तो ये पंकज भाई एक रॉक स्टार है, युवा कलाकार है, भोजपुरी के इकलौता कलाकार माने तो, जो कि भोजपुरी के इकलौता कलाकार वाले पंकज भाई जो अभद्रता मिटावे खातिर, भोजपुरी की अश्लीलता खत्म करे खातिर गाना गौले रहे और लड़ाई लड़ रहा बाने। तो भोजपुरी के भैया सबसे समाज श्रोता सबसे हाथ जोड़ की विनती बा कि बाबू हो, भैया हो, चाची, बहनी, पंकज भाई के सपोर्ट करे के बा, उनका साथे रहे के बा और ये गाना के सुने के बा पैसा वाला लड़का। हाँ जी, पैसा वाला लड़का, भगवान ब्रांड और बक्सर के चीते हैं हम, जेकर म्यूजिक डायरेक्टर गुलाम रवि। पैसा वाला लड़का के गाना के म्यूजिक डायरेक्टर गुलाम रवि और बक्सर से अंकुर भाई को सपोर्ट करना है। सभी भाई साथ में हैं, तो सपोर्ट करे के बाद, आशीर्वाद देवे के बाद। और ई हम विनती करतानी, आग्रह करतानी कि केहू अश्लीलता अब न गावे, जे भी गाई तो ओकर जवाब भी दिहल जाई। तो सबके समझा देहल चाहब और बता देहल चाहब कि पंकज भाई के सपोर्ट करे के बाद जितना से जितना हो सके सपोर्ट करना है पंकज भाई को और गाना सुनना है पैसा वाला लड़का। जय हिंद, जय भोजपुरिया समाज।